जीवन चाचा जनरल साहब के हम बार बार फिर से प्रणाम करते हैं और स्वागत में एगो कृष्ण भजन हम सुनावतनी। जौन की पहले आज भी भरत शर्मा जी चाहे जगह के हम आदर्श मानीला वहाँ सब गाइला और स्वागत में एगो गीत बा और सबके भी पसंद आई। आरी रसना तू प्रेम रस पान हरमेश्वर गान कर रास लीला मदन मुरारी के कृष्ण घन श्याम चाहे राधे श्याम कही कही प्रणाम कर बिरज बिहारी गोकुल के गैया के जसुमती मैया के गोपाल नटवर गिरिधारी के और चलो तो चलो गुलुआ संग लहरी लो वृंदावन धाम जहाँ कृष्ण मुरारी गोपी लोग के कन्हैया जी छोड़ के कहीं चल जाते नहीं आ गोपी लोग के इतना लगाव रहे तो गोपी लोग के मन नहीं खेला कन्हैया बिना तो उधो बाबा से कहता लोग कैसे अरे बिसरे ना कान्हा के सुरतिया पागल समतिया भइले पागल समतिया भइले कान्हा के सुरतिया पागल समतिया भइले समतिया भइले
तनी कोन बुझले पीरिया के दिया अरे सुनीला स्वामी जी महाराज जी जरेला तेले निमन तने नु रहे कि ऐसे निमन बाटे ऐसे निमन बाटे ऐसे निमन बाटे अरे ऐसे निमन बाटे अंत में कहत है सुन सुन उधो बाबा अरे लेके जाई हो पतिया कहीं तो अनिल चाचा कहीं बाकी पतिया कहीं तो अनिल चाचा कहीं हो अनिल चाचा अरे लेके जाई हो पतिया कहीं तो अशोक बाबा कहीं बाकी पतिया कहीं तो अशोक बाबा काहे खाती अरे अइले ना तूफान भोज
भोजपुरी में एक के पूर्वी कहा जाला। अब भोजपुरी में चौगन भी प्यार पे, कुछ लोग प्यार पे, कुछ लोग इकरार पे चलते हैं, कुछ इनकार पे, कुछ इनकार पे, कुछ इजहार पे चलते हैं। और आप जैसे लोग हवा का रुख नहीं देखते, आप जब भी चलते हैं तलवार की धार पे चलते हैं। ऐसी आपकी पहचान है। मैं हार्टली इम्प्रेस हूँ आपसे और पुनः आपको बधाई देते हुए बड़े आदर के साथ आपका